जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। छत्तीसगढ़ के स्वाद में आज आप मन बर मैं लेके आए हूँ बहुत ही स्वादिष्ट भाजी। छत्तीसगढ़िया मन ला भाजी बहुत ज़्यादा पसंद होथे, अउ महूँ आंव छत्तीसगढ़िया, त मोला भाजी बहुत ज़्यादा पसंद है। त आज के स्वाद हरे हमर छत्तीसगढ़ के बथुआ भाजी। बथुआ भाजी कौन कौन ला पसंद है, कमेंट बॉक्स में लिख के मोला जरूर बताहू। बथुआ भाजी बनाए में बहुत ही आसान है, साथ ही साथ एमा अतेक ज़्यादा पोषक तत्व पाए जाथे कि खाना बहुत ज़्यादा फायदामंद है हमर सेहत के लिए। त आज मैं बहुत ही आसान तरीका से, मोर तरीका से बताहूँ। सबके अपन अपन तरीका होथे, अउ आप मन कमेंट में बतात हव भी कि दीदी एमे ऐसे करे कर, ओमे ऐसे करे कर, हमन ऐसे करथन। त वही मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि सबके अपन अपन तरीका होथे। जैसे मोर भी एक तरीका है संगवारी हो, मैं कैसे बनात हूँ, कौन से तरीका से मैं बनात हूँ, यही सब चीज़ ला आप मन के साथ में शेयर करत हूँ। आप मन ला पता है, मोर वीडियो के द्वारा मैं जितना भी हो सके आसान से आसान से तरीका से वीडियो बनाए के कोशिश करत हूँ, आप मन बर लेके आए के कोशिश करत हूँ। तो बहुत सारा फरमाइश है आप मन के, अतेक फरमाइश है ना कि एकाएक तो पूरा नहीं हो सके संगवारी हो। तब बस आप मन इंतजार करो, धीरे धीरे एक एक करके आप मन के फरमाइश बिल्कुल पूरा होही, अउ बिल्कुल मैं वीडियो आप मन के फरमाइश के ऊपर लेके आहूँ। त आज के स्वाद है बथुआ भाजी। दिखात हूँ आप मन ला बथुआ भाजी ल कैसे बनाना है। सबसे पहले देख लो कतेक ताज़ा ताज़ा एकदम से नरम नरम बथुआ भाजी लेके आन हमन ह। ए देखो संगवारी हो, बथुआ भाजी कुछ ऐसे दिखथे, हवे ना एकदम ताज़ा ताज़ा। अउ ये आप मन देख सकथो। त चलो सबसे पहले एला तोड़ लेथन। मैं अपन हिसाब से जुरी ले हूँ, आप मन ला जत्ता भी बनाना है ओकर हिसाब से आप मन ह ले सकथो। वैसे भाजी थोड़ा कम ही बनाओ तभी ज़्यादा स्वादिष्ट लगे। त चलो शुरू करथन बथुआ भाजी बनाना। वीडियो पसंद आई त लाइक करो, शेयर करो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। त चलो शुरू करथन। त चलो संगवारी हो, सबसे पहिली मेहा भाजी ला तोड़ लेथव। अउ भाजी के पत्ता पत्ता ला हमला तोड़ लेना है, अउ डंठल जो भी कड़क होही ओला अलग से फेंक देना है। त ये देखो पत्ता पत्ता ल मैं तोड़त हव, अउ एकदम ज़्यादा ही नरम हे, एकर डंठल भी नरम हे संगवारी हो। त मेहा पत्ता पत्ता के साथ में थोड़ा बहुत डंठल ला घलोक तोड़त हव। त चल भाजी ला पहिली मैं तोड़ लेथव, तेकर बाद बतात हव आप मन ला। त ए देखो संगवारी हो, बथुआ के भाजी ला मैं ह तोड़ डरे हव, अउ ये डंठल ला अलग कर दे हव। पत्ता पत्ता लेना है हमला, त ये मैं तोड़ डरे हव। अउ ये भाजी ला बनाए बर का का लेना है हमला, मैं ले हव चना के दाल, अउ लहसुन ले हव, सूखा लाल मिर्ची ले हव, हरा मिर्ची ले हव, हरियर वाली मिर्चा, अउ टमाटर ले हव, नमक ले हव, अउ ले हव हल्दी पाउडर। अतके सामान में हमला बनाना है, बहुत ज़्यादा सामान के जरूरत नहीं लगे, बिल्कुल कम सामान में हमला एला बनाना है। त चलो शुरू करथन। त ए डहर मेहा आगी ला धरा ले हव संगवारी हो, अउ एमे मैं रख दूहूँ कलौंजी ला। माटी के बर्तन में स्वाद ही कुछ अलग आथे, है ना? त एकरा मेहा भाजी ला धो ले हव बढ़िया से, बहुत ही अच्छा से आप मन ला धोना है, अउ बाकी सब सामान ला हमला काट लेना है। अउ मैं एक ठन प्याज घलोक ले हव, प्याज अगर आप मन चाहो तो डाल सकथो, नहीं तो आप मन ह स्किप भी कर सकथो। सबसे पहली कलौंजी गरम होगे, एमे मैं डाल दे हव थोड़ा से तेल, एकदम थोड़ा से, आप मन देख सकथो छोटे चम्मच में हरे 1 चम्मच। अउ एला तेल ला गरम होन देना है। अउ ओकर बाद हम एमे डाल देबो भाजी ला। भाजी ला बहुत झन मन ह उबाल के बनाथे, पर मैं आप मन ला कहत हव कि आप मन कभी भी भाजी ला उबाल के मत बनाहू, काबर कि जतका भी एकर अंदर पोषक तत्व है ना, उबाले से वो सब चीज़ खत्म हो जाथे। अउ उबाले के बाद पानी ला फेंकथो तो सब चीज़ ह वही पानी में चल देथे। त आप मन ए तरीका से बना के देखो। 1 चम्मच तेल डाल दो, तेकर बाद ओमा भाजी डाल के एला बढ़िया से हमला चलाना है। 3 से 4 मिनट के अंदर में आप मन देखो कि भाजी ह एकदम ज़्यादा नरम हो जाही, अउ जैसे आप मन उबालथो ना, बिल्कुल वही कंडीशन में आ जाही। त अभी आप मन बिल्कुल मत उबालो, यही तरीका से आप मन बनाहू। त एला ढक ढक के मैं ह 4 से 5 मिनट तक के पका ले हव संगवारी हो। अउ 4 से 5 मिनट में हर भाजी ह एकदम नरम हो गे हे, बहुत अच्छा से पक गे हे। भाजी ला उबाले के कोई जरूरत नहीं रहय, काबर कि ये ह इसने भी पक जथे। त ये देखो, बहुत ही अच्छा से पक गे हे। ए भाजी ला मैं ह निकाल लेथव अलग से एक थाली में। बहुत ज़्यादा नरम हो गे हे। त चलो संगवारी हो, निकाल लेथव। अउ निकाले के बाद मैं ह वहीच बर्तन ला ले हव, आप मन चाहो त दूसरा बर्तन भी ले सकथव। त एमे फिर से मैं डाल देहूँ 1 से 1.5 चम्मच तेल। अउ 1 से 1.5 चम्मच तेल डाले के बाद तेल ह गरम होन देना है। ओकर बाद एमे मैं डाल दूहूँ लहसुन। लहसुन बहुत सारा ले हव मैं ह, लहसुन में भाजी के स्वाद ह दुगना हो जाथे संगवारी हो, एकर फोरन से। तेकर सेती नान नान काट दे हव। लाल सूखा खड़ा मिर्चा मैं डालत हव, हरियर मिर्चा डालत हव। मोला भाजी में मिर्चा के मात्रा ज़्यादा रहिथे ना, त बहुत ज़्यादा पसंद आथे, तेकर सेती मैं मिर्चा थोड़ा ज़्यादा डालथव। आप में से बहुत झन मन लगथे कि दीदी बहुत ज़्यादा मिर्चा डाल देथस, अइसे कहिके, पर मोला पसंद है संगवारी हो, आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथव। थोड़ा सा ललियान देना है लहसुन ला, लाल मिर्चा ला अउ हरियर मिर्चा ला, थोड़ा से, बहुत ज़्यादा नहीं, एकदम हल्का से। त आप मन देख सकथव, आधा से 1 मिनट के आसपास में एला भूनहूँ। ओकर बाद मैं एमे डाल दूँ प्याज ला। जैसे कि मैं आप मन ला बताऊँ, प्याज आपके ऊपर निर्भर करथे कि आप मन ला प्याज के स्वाद पसंद हे भाजी में कि नहीं हे, आप मन ला डालना हे कि नहीं। मैं ह बहुत ही छोटे साइज के प्याज काट के डाल दे हूँ। प्याज ला भुनना हे थोड़ा से, हल्का से एकर कलर ला चेंज करना हे बस। ओकर बाद एमे हम डाल देबो चना के दाल। चना के दाल के जगह में आप मन मटर, मसूर, ये सब चीज़ के भी उपयोग कर सकथव, या उरिद, मूंग, ये सब चीज़ डाल के भी ये भाजी ला बना सकथव। बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट बनथे। चना के दाल ला हमला बढ़िया से भुनना हे, आप मन देख सकथव। अउ एला भुंजत भुंजत मोला होगे संगवारी हो 2 से 3 मिनट। अउ चना के दाल के जो कलर हे थोड़ा चेंज होगे, एकर से एकर स्वाद निखर के आथे चना के दाल के, तेकर सेती मैं एला भुनत हौं। अउ सोंधी सोंधी से एक स्वाद आथे, बहुत बढ़िया लगथे। चना के दाल ह भुना गे संगवारी हो, एमे मैं डाल दूँ तीन से चार कटे हुए टमाटर। तीन से चार मैं छोटे साइज के टमाटर ला काट के रखे रहूँ, छोटे छोटे नान नान, तेला मैं ह डाल देहूँ। अब टमाटर ला हमला बहुत अच्छा से भुनना हे, काबर कि संगवारी हो, अभी के टमाटर जो होथे ना, थोड़ा सा होथे खट्टा, त अगर भाजी में खटास बनाही त अच्छा नहीं लगही, तेकर सेती टमाटर ला हमला बहुत अच्छा से भुनना हे। टमाटर डाले के बाद मैं एम डालहूँ स्वाद के हिसाब से नमक, जैसे कि भाजी कतेकन दिखत रहिस होइस एक कन, त ओकर हिसाब से ही नमक डालना हे। 1 से 2 चुटकी हल्दी पाउडर, हल्दी पाउडर डालना हे त डालो, नहीं ते स्किप भी कर सकथो, काबर कि भाजी में बहुत झन मन हल्दी पाउडर के इस्तेमाल नहीं करे। अउ नमक अउ हल्दी पाउडर डाले के बाद एला हमन चला देबो बढ़िया से 3 मिनट के आसपास। एकर से होही का, हल्दी पाउडर के जो खुशबू होथे वो थोड़ा सा चल दिही अउ टमाटर भी गल जाही। टमाटर गल गे संगवारी हो, मसाला अच्छा से भुना गे, एमे मैं डाल दूँ बथवा ला। बथवा जेला हमन ह निकाले रहे हवन भूंज के तेला। त बथवा ला डाले के बाद बढ़िया से हमला चला लेना हे अउ मसाला के साथ एला पकन देना हे कम से कम 3 से 4 मिनट, काबर कि हमर भाजी ह तो पहिली ही पक गे हे, बस हमला एला मसाला में मिलाना हे अउ मसाला के खुशबू ला एकर अंदर जान देना हे। एकर सेती मैं एला थोड़ा से ढक दूँ। ढके से का होही, ये बहुत अच्छा से पकही। अउ मिट्टी के बर्तन तो वैसे भी थोड़ा से मोटा होथे, त ओमे बहुत अच्छा से जी अंदर एकर खुशबू भीग जथे संगवारी हो। अउ मैं तो ऐसे बनाथों कलौंजी में, आप मन बनाथो कि नहीं, मोला कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। मैं अपन घर में जरूर से इस्तेमाल करथों। बहुत सारा जे डिश रेसिपीज हे, बहुत सारा पकवान हे, मैं कलौंजी में मिट्टी के बर्तन में जरूर बनाथों। त ये भाजी बस हमर बन के होगे तैयार। चलो एला मैं निकाल लेथों एक ठन प्लेट में। त ए देखो संगवारी हो, हमर भथवा भाजी के साग ह हो गे हे बन के तैयार। कैसे लगिस आप मन ला मोर आज के वीडियो ह, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। वीडियो अगर पसंद आइस त लाइक जरूर कर दो, शेयर कर दो। त चलो संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्कार, जय छत्तीसगढ़।